हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। महूँ ह पइनका टूरा आंव, तोला रे टूरी देखा देतेंव। मनीष भांचा के डीजे म तोला रे टूरी नचा देतेंव। चल ना नाच ना, नाच ना, नाच ना, चल ना नाच ना, नाच ना, नाच ना। थोरकन कनिहा ला तैं हन रे मटकाना, थोरकन कनिहा ला तैं हन रे मटकाना। महूँ ह पइनका टूरा आंव, तोला रे टूरी देखा देतेंव। मोरे गाँव वाली करे दे तैं बवाल, मोरे गाँव वाली करे दे तैं बवाल। अरे तोर बर एक ठन वादा हे, मोरे जींस वाली टूरी का तोर इरादा हे, मोरे जींस वाली टूरी का तोर इरादा हे। हो गे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर पटेल और आप मन ला हमर चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार, छोटे से छोटे, बड़े से बड़े, जतेक भी कलाकार हवय, एखर मन के इंटरव्यू देखे बर मिलथे। आप जम्मो झन के बीच म लाथन और रूबरू कराथन, सब कुछ आप मन ला देखे बर मिलथे। तो संगवारी हो, अभी हमर साथ में हवय दानू दीवाना साकत जी, जेखर मन से अभी गोठ बात करबो। अउ एमन ह भी गायकी के क्षेत्र म अभी नवा नवा युवा कलाकार हवय, तो एखर मन के जो संगीत के सफर हे, कइसे शुरुआत करिन हे, कइसे आघू बढ़िन हवय, सब कुछ आप मन ला देखे बर अउ सुने बर मिलही, तो आप मन ह देखत रहिहो। तो दानू जी, आप मन के हमर चैनल में स्वागत हवय। आपो मन ला जय जोहार भैया, जोन सबके बीच म मोला लाए हवा, और धन्यवाद देवत हवं मैं तुमला। और सब जतका भी दर्शक मन ला देखत हे, तेनो मन ला दिल से मैं धन्यवाद करत हवं। तो आप मन ह बताए रहिथव कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे, हमर दर्शक मन ला बताए रहिथव आप मन ह। तो मोर गांव मतलब दे पास म नवापारा भोंदू गांव हे मोर, और तेली मोहतरा हे सामने दे पंचायत मोर, और लोरमी से लगभग 8 किलोमीटर पड़थे मोर गांव हन। वहीं के रहइया हूँ मैं। अच्छा, आप मन के जिला भी दर्शक मन ला बताए रहिथव। मोर जिला मुंगेली जिला हे मोर। अच्छा। थाना अपन लालपुर आगे हे, तहसील लालपुर। अच्छा, तो दानू जी, आप मन ह जैसे कि संगीत क्षेत्र से जुड़े, तो आप मन ह कब से जुड़े हो, कइसे आप मन ला लगिस कि संगीत के लाइन म आना चाही, कइसे रुझान करे, बता रहिथव। इसे तो मैं जुड़े बर बहुत दिन के इसे जुड़े हवं, मन म एक आलसा रहिस कहे जाए को, मतलब के महूँ कुछ मतलब करतेंव, कुछ गाना गातेंव। जीवन म कहे जाए भगवान सब कुछ दे रहिथे, लेकिन फिर भी आदमी के मतलब कभी कभी मन म वो रहिथे, मतलब कमी रहिथे कहे जाए। तो वो चीज़ मतलब सब चीज़ ला सोचे मतलब, तो ये चीज़ म मतलब संगीत के हम फेराए म हैं। तो आप मन के परिवार म अउ कोई पहली से रहिन हे कलाकार के आपे मन पहली शुरू करे हो? नहीं, ऐसे परिवार तो नहीं रहिस, मैं ही मतलब शुरुआत करे हूँ कहे जाए। तो दानू जी, आप मन ह जब संगीत लाइन में आए तो आप मन पहला रिकॉर्डिंग कब करवाए, कौन कौन सा आप मन के एल्बम रहिस हे और मार्केट में कइसे चलिस, फ्लॉप होइस हे कि मार्केटिंग अच्छा चलिस, बताए रहिथव। पहली रिकॉर्डिंग लगभग 2 महीना होवत हे कहि दे। पहली रिकॉर्डिंग करवा रहे हंव मैं अपन पांडातरई, ये पंडरिया के पास हे पांडातरई, वहीं पे मतलब कराए रिकॉर्डिंग मैं प्रथम रिकॉर्डिंग। अच्छा, तो कइसे टाइप के रहिस आप मन के गाना एल्बम मन ह, अउ मार्केट म कइसे चलिस, बताए रहिथव। अभी अब कहे जाए तो अभी शुरुआत हे कहे जाए तो अभी तो 2 महीना हुआ है, ज़्यादा मतलब नहीं हुए, तो अच्छा मतलब चलत हे कहे जाए, चलत हे, अच्छा चलत हवय। तो अभी तक के आप मन कतेक सारा गाना रिकॉर्डिंग करवा चुके हो, दर्शक मन के बीच म टोटल कतेक गाना आप मन के यूट्यूब के चैनल के माध्यम से लॉन्च हो गए हवय? अभी तो लगभग मोर गाना कह दे छः ठिन गाना निकले हवय। हाँ, छः ठिन गाना निकल चुके हे और अउ आने वाला है मतलब। तो अउ कतेक दिन म आप मन के नवा नवा कौन कौन सा गीत संगीत आप मन लेके आवत हव? लगभग एक आध महीना के अंदर म अउ आ जही। अच्छा। हाँ। तो जैसे कि आप मन के आइस हे नवा नवा अभी 2 महीना पहले गीत, तो ओमा से सबसे ज़्यादा कौन सा गाना ह चलिस, दर्शक मन ह पसंद करिस हवय? ऐसे तो चले ला सबो चलत हवय, लेकिन फिर भी मतलब वो जींस वाली ज़्यादा चलत हे। अच्छा, तो थोड़ा हमर दर्शक मन ला भी बता रहितेव कैसे टाइप के आप मन के बोल रहिस हे, अउ का देख के आप मन का लिखे रहे हो आप मन के गीत में? हाँ ना, हाँ ना। तो बोल ऐसे रहिस हवय, ऐसे रचना रहिस हवय। वो आजकल लड़की लड़का म कहे जाए तो अंतर नहीं रह गए हे। हाँ, जे पहनावा बिल्कुल देख के जैसे। और पहनावा जैसे एके हो गया। आजकल हम लड़का के जैसे जींस पहनत हो, आज के समय में लड़की भी जींस पहनत हे। तो सब जे शब्द ला मतलब वो करके, मतलब जोड़ के बनाए गे रहे एला। अच्छा। तो थोड़ा दर्शक मन के बीच में गुनगुना दे रहितेव आप मन के ये गीत ले। हाँ ना, हाँ ना, जरूर, जरूर, जरूर। पकड़। नहीं, मतलब ऐसे ही रहने दो। तो गाना के बोल ऐसे रहिस हे, एक लाइन सुनात हूँ। हाँ, हाँ, बिल्कुल। मोरे गाँव वाली कर दे तैं बवाल, मोरे गाँव वाली कर दे तैं बवाल, अरे तोर बर एक ठन वादा हे, मोरे जींस वाली टूरी का तोर इरादा हे, मोरे जींस वाली टूरी का तोर इरादा हे। ऐसे टाइप के रहिस हे। बहुत ही बढ़िया। आप मन के जो अभी के जनरेशन में, जो अभी के माहौल में चलत हे, एमन लेके आप मन ह गीत संगीत बनाए, काबर के अभी आप मन ला देखे बर मिलथे लड़की लड़का के पहनावा में हाँ ना। कोई फर्क नहीं रहे, तो बहुत ही सुघर है आप मन के ये गीत ह। तो दानू जी, आप मन ह काफ़ी टाइम से संगीत लाइन में जुड़े हो, तो शुरुआती तौर में आप मन ला काखर गीत संगीत ला देखे हो, सीखे हो, काखर मन के गीत संगीत से आप मन ह प्रेरित हो रहे हो? हाँ ना, हाँ ना। तो अभी कहे जा तो अब जैसे दिलीप राय भैया आए हे, हाँ। दिलीप राय भैया आए तबे ले कहे जा मतलब मन म मोरो होइस हे कि दिलीप राय भैया मतलब ऐसे गाथे, वैसे वैसे टाइप के। हाँ। तो मन म ओकरे महू हन के दिलीप राय भैया ऐसे गाथे, वो गाथे, तो महू मतलब गातेंव वैसे टाइप के। और हमेशा जो गाना दिलीप राय भैया के हे सुनथंव, हमेशा सुनथंव। अच्छा। तो आने वाला जैसे कि आप मन के जतेक भी गीत संगीत हवय, आप मन ह कहाँ कहाँ रिकॉर्डिंग करवाए हव, अभी बता रहितेव। अभी तो रिकॉर्डिंग अभी शुरुआत में पांडेतराई में हो हे। हाँ। और एक सोचत हंव अपन रायपुर एवीएम में, अच्छा, जातेंव इसे करके। और एक हवय अपन आशीर्वाद स्टूडियो जो भैया दिलीप राय के हे, और वहाँ से भी मतलब आए हे फोन, ऑफर आए हे, मतलब वहाँ से फोन करे रहिस हे कि दानू भाई आप मन आते रिकॉर्डिंग करवाते ऐसे करके। अच्छा। हाँ। तो दानू जी, आप मन के पढ़ाई लिखाई शिक्षा के बात करिन त आप मन कहाँ तक के शिक्षा दीक्षा होहे, बताए रहितेव? शिक्षा के बात करें तो ज़्यादा तो नहीं पढ़े भैया। अच्छा। ज़्यादा नहीं पढ़े हैं और लगभग 8वीं तक पढ़े हैं। अच्छा। हाँ। और आपके फैमिली, घर परिवार के बात करिन त बता रहितेव कौन कौन है आपके घर परिवार में? घर परिवार में हमन सब कुल मिला के सात झन हन। हाँ। माँ बाप हे और मोर फैमिली मतलब तीन बच्चा हे और मियाँ बीवी मैं। अच्छा। हाँ। तो अभी जतेक भी दर्शक आप मन ला देखत हवय और आपके गीत संगीत ला पसंद करथे, ओखर मन से आप मन हा कुछ कहना चाहो, कुछ अपील करहो? हाँ, और मैं सब जितना भी दर्शक देखइया भाई मन ला और जितना भी मतलब हे मोर भाई बहिनी जो भी हे, और सब झन ला मैं दिल से एकदम प्रणाम करत हवं कि हमेशा मतलब मोला मया दुलार देही भाई दीदी मन, और आगे भी देते रही, और आगे भी गाना मतलब निकालहूँ हमेशा। मतलब ये मन में एक ख्याल है कि हमेशा मतलब गाना मतलब निकालते रहूँ इसी। अच्छा, तो अभी आप मन ह ये फील्ड में बिल्कुल नवा हवा, तो आगे आप मन ह कुछ विशेष सोचे हो कि आगे चल के मोला इसे करना है, तो का करइया हो, बता रहितेव? और आगे चल के सिर्फ यही है, जीवन मतलब कहे जाए कि अर्पित है संगीत के लाइन में, कि हमेशा मोर जब तक मतलब कि देह सांस के रहत ले कहे जाए, जब तक हूँ तब तक हमेशा संगीत ही मतलब गाहूँ, ऐसे करके सिद्धांत है मोर जीवन के। अच्छा। तो दानू जी, आप मन से हमन ह विदा लेथन, ओखर से पहले हम चाहत हन एकाक सुग्घर असन गीत ला अउ आप मन सुनाए रहितेव। हाँ, हाँ, हाँ। अभी एक बना रहे हैं, जैसे मैं हन पैनका टूरा हूँ, बना रहे हैं, एक अच्छा से गाना बना रहे हैं, ओला दो लाइन सुनात हूँ। बिल्कुल, दर्शक मन। दर्शक मन ला। महूँ ह पैनका टूरा आंव, तोला रे टूरी देखा देतेंव। मनीष भांचा के डीजे म तोला रे टूरी नचा देतेंव। चल ना नाच ना, नाच ना, नाच ना, चल ना नाच ना, नाच ना, नाच ना, थोरकन कनिहा ला तैं ह न रे मटका ना, थोरकन कनिहा ला तैं ह न रे मटका ना। महूँ ह पइनका टूरा आंव, तोला रे टूरी देखा देतेंव। अइसे करके रहिस हे गाना। बहुत ही सुग्घर हवे भैया आप मन के ये गीत ह, जो दर्शक मन ह काफ़ी ज़्यादा पसंद करिन हवे। और आपो मन ला धन्यवाद के आप मन हमर चैनल में आए और आप मन के जो संगीत के सफ़र हवे, कइसे आप मन आगू बढ़त हव, अभी शुरुआत करत हव, आप सब चीज़ अपन जुबानी हमर दर्शक मन ला बताए और आपो मन ला धन्यवाद। भैया, आपो मन ला धन्यवाद, जितना भी दर्शक, सुनइया, देखइया भाई बहिनी मन ला धन्यवाद देथंव और यहीं तक विदा लेथंव। और जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर साथ में रहिस हे दानू दीवाना जी, एखर मन से हमन ह गोठ बात करे हवन। तो इसी ही आप मन ला पता हवय कि हम अपन चैनल के माध्यम से नवा से नवा अउ जुन्ना से जुन्ना कलाकार मन ला आप मन के बीच म लेके आथन, गोठ बात करथन। तो आप मन ह हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लिहो, काबर के आघू आप मन ला अउ बहुत ही अच्छा अच्छा इंटरव्यू वीडियो देखे बर मिलत रही। तो चलो फिर कोनो नवा पहुना के साथ हमन ह मिलथन गोठ बात करते हुए। तब तक के आप जम्मो झन ला जय जोहार, नमस्कार।